त संगवारी हो, अभी दोपहर के टाइम हो गए, 3, 3:30 हो गए का बड़ी माँ? 3 बज के शायद। अउ ये मन एक बार सुत के उठ गए हे, अउ हमन अभी खाना खाहन, मतलब मैं अभी खाना खाहा, अउ ओती बर बैठे हे मामी, वो दे। ये मन कंझा गए हे एके जगह रही रही के, गाँव लाहे त कति बैठे ल जान का करन ऐसे बोल के, त ये मन बस टाइम पास करत, टीवी में देखत, कार्टून देखो। रिचार्ज नहीं है टीवी में, काबर कि मैं देखा नहीं इसे करके, तो कार्टून बस रिचार्ज है, वही चलत है। तो संगवारी हो, थोड़ा थोड़ा कुछ और बता बड़ी माँ, ते जाना फंसती। अब काला बता? संगवारी मन ला बता, जय जोहार बोल दे। वीडियो में ऐसे बोल दे। जोहार, जय जोहार। मोर बड़ी माँ ल पता नहीं है कि मैं वीडियो बनात हूँ, मोर घर के मतलब कोई नहीं पता, मैं बताऊँ भी नहीं, काबर कि जब सक्सेस हो जाऊँ तब बताऊँ, ऐसे मोर विचार है। त बड़ी माँ ल नहीं पता कि मैं वीडियो बनात हूँ ऐसे करके। त सुबह वो देखो मामी देखत रहिसे कि अकेला काकर सन गोठियात मोबाइल ला धर के ऐसे बोल के। त संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहू अउ जो भी कुछ होही बड़ी माँ मन के साथ में, त आप मन ला दिखाहूँ। त अउ मैं पूछत हूँ एला जनौला, बता बड़ी माँ, एक आध ठन जनौला बताई माँ, दूसरा वाला। नानचुक लइका। लइका ला रोवाए काय गा? ओ दे, पूछिस हे, मैं खुद नहीं जाना। एक से एक मालूम है, पुराना मतलब बहुत पहली के मन इसने जनौला खेला है, टीवी में एक जमाना कम रहिसे, त टाइम पास के माध्यम रहिस जनौला। अउ का खेला है बड़ी माँ? जनौला बैठ के अउ कहानी दादी नानी मन सुनाए। का पूछे हस ते अभी? नानचुक लइका अउ लइका ला रोवाए। नानचुक लइका अउ लइका ला रोवाए। अब का हरे पता नहीं, आप मन कमेंट्स करके बताहू, काबर कि मोला भी नहीं पता, मैं पूछूं बाद में, अभी नहीं। त वीडियो में बने रहो संगवारी हो। देखो, मैं मेहंदी लगा रही हूँ, कलर नहीं आहे अच्छा से, एकर मतलब मोर मयारू मोर मया नहीं करे। त संगवारी हो, आज तो मोर बड़ी माँ पूरा जनौला भंडार कर दे हे। अउ अभी अउ पूछने वाला है आप मन से, अब मैं किस टाइप की रिकॉर्ड करा, मोला खुद समझ नहीं आते। ले बड़ी माँ पूछत जा, शॉर्ट शॉर्ट में निपटाबो। चल बता। 20 तरिया में टेढ़ गिरू। अब ये का हरे टेढ़? हैं? अतने छोड़ दे बस। वो दे बता दी। एकर आंसर ला बता दी संगवारी हो, मोर बड़ी माँ 20 तरिया में का के है? टेढ़ गिरू। जेमन सुने तेमन सुन डरे हो, नहीं सुने तेमन कमेंट्स करके आंसर दू। त संगवारी हो, जनौला दूसरा, अउ मोला भी एकर मन के आंसर पता नहीं है, मैं अपन बड़ी माँ ल पूछ के बताहूँ। अउ का बोलथे, आप मन भी कमेंट्स करके बताहू। त चल बड़ी माँ, दूसरा वाला पूछते। मारे के बेर बलाए, अउ आए बेर हलाए, का का? त संगवारी, बहुत मजा आथे। कल से मोर पास टाइम नहीं रहिस, बड़ी माँ मन से ये पूछो ऐसे करके, लेकिन आप मन कमेंट्स करके बताहू कि का हरे एकर आंसर। त ठीक है, मैं अउ पूछत हूँ ओला। अउ ये देखो मोर कुकुर कहाँ चल दिस, भाग गे डहन। का पूछत हस ते? ए डोकरी, तोर पीठ में मोटरी, काय जान? त संगवारी हो, आप मन कमेंट्स करके बताहू, आप मन के कमेंट्स के इंतजार रही मोला। अउ पूछत हूँ मैं, बहुत सारा पूछ के रखे रहूँ, फिर डालूँ वीडियो में, आप मन ला दिखाहूँ फिर।